जय जोहार, छत्तीसगढ़ संगवारी हो, आशा करत हूँ आप सब बढ़िया हो, मस्त हो, हमन भी बढ़िया हन। मोर यूट्यूब चैनल मुस्कान निषाद डेली व्लॉग में आप सबके स्वागत है। और आज 31 मई है दई, 31 मई है और अभी मैं नहाए नहीं हूँ, 11 बज गया, देर हो गए। ये बाबू आहे एकर चक्कर में। ये दे बाबू देख, मोबाइल देख, ओ दे, देख तोर मम्मी देखही वीडियो ला, तोर मम्मी देखथे वीडियो, तोर दीदी भी देखही। बाबू खेलात हूँ संगवारी हो मैं। हमर सगा पारा खड़े है ना बाबू, लाडो नहीं है तो एकरे संग खेलता ना। धूप है, धूप है। तो इतना धूप है कि दिख नहीं रहे हम लोग। धूप है एकदम। बेटा। ये बाबू। देखे दे, आइसक्रीम खात हस ना। चटकारा ली। देख संगवारी हो, अभी शाम के 5:15 बज चुके हैं और मैं अभी मार्केट गे रहूँ मतलब, और आ हूँ अभी। बहुत ज़्यादा गर्मी है और आज 31 मई है संगवारी हो, एकदम हालत ख़राब होथे। और मैं यहाँ गे रहूँ, मैं आज दिन भर खाना नहीं खाऊँ, एक ठो बस रोटी खाए रहूँ सुबह, और दिन में कुछ नहीं खाऊँ। वीडियो बनात रहूँ, वीडियो बनाऊँ मतलब थोड़ा बहुत इंस्टाग्राम के लिए, प्रमोशन वीडियो आ जाथे ना, तो बनाए लगथे, तो थोड़ा बहुत बनाऊँ वीडियो। और अभी तो फिर कुछ नहीं है, अब मैं फिर ओकर बाद नीचे ही नहीं आ रहूँ, तो 4 बजे नीचे आऊँ और आहूँ तो मोर भूख लगत रहिस और हमर यहाँ कुमड़ा बने रहिस हे, सूखा बनाए रहिस हे मम्मी, और दाल नहीं बने रहिस हे, मतलब दाल नहीं बने रहिस संगवारी हो। तब फिर मैं यहाँ का कर, तो मैं खाए भी नहीं हूँ, एकदम ना ताकत नहीं है, ऐसे लगत है आज खाए नहीं होता। तब मैं बिरयानी लाहूँ, तब बिरयानी खाहूँ मैं, आप मन ला दिखलात हूँ, ठीक। संगवारी हो देखो, ये देखो बिरयानी है और ये देखो वो एकदम वो दिखत ना एमे, बस वो धूप के वजह ज़्यादा वो दिखत है। और ये रायता, और ये दे, और मोर भूख लगत संगवारी हो, जेला जेला खाना है खा लो। मैं जात हूँ, मैं भी खाऊँ संगवारी हो, ठीक। संगवारी हो, मैं खा डरे हूँ बिरयानी ला, मतलब हाफ प्लेट रहिस हे, फुल नहीं रहिस हे, त मैं खाहूँ, आधा ला खाहूँ, आधा नहीं खाहूँ, मतलब बहुत सारा रहिस ना, मैं जितना खाथों ना, ओकर से डबल रहिस हो, डबल, त मैं नहीं खा पाए हूँ ना, तो फिर रख दे हूँ। तो अभी मैं बैठे हूँ, मोला मच्छी बनाना है, मच्छी तलना है, तलहूँ मैं यहाँ, लेकिन अभी थोड़ा से कन हवा खा लेथों करके बैठे हूँ। देखो मोर आँख अलग दिखत ना, अलग दिखत हो। मम्मी वेट करत हो, मम्मी आही त करके, मम्मी आही तान फिर मच्छी तलहूँ, तान माँ में खाबो, तब फिर सब्जी बनाबो। काबर तले वाले खाथन ज़्यादातर, तले वाले ठीक लगथे, और फ्राई वाले, मतलब वही फ्राई वाले एक बार में, मतलब ना ऐसे फ्राई कर देथों ना, मतलब नॉर्मली, ओकर बाद ना जब पूरा तला जाथे ना, जब मोर गैस बंद करे के पारी रहिथे ना, ओकर पहली मतलब बंद नहीं करों, लास्ट बचे रहिथे ना, तब फिर ना वो थोड़ा सा तले रहिथों ना तेल, फिर अब कढ़ैया में मतलब डाल देथों, और एकदम कुरकुरा होत ले तलथों, तब फिर खाथन। एक नंबर लगथे कि तले वाले खाबे त। मोला मच्छी चीज ऐसे है जो फ्राई अच्छा लगथे, सब्जी भी इतना इंटरेस्ट नहीं है मोला। अभी के बात करत हूँ, अभी बिल्कुल भी, मतलब बहुत टाइम हो गया, मैं मच्छी तले वाले दे दी ना तो मैं खुश हो जाऊँ, लेकिन ना वो ऐसे दिए ना तो मोर से नहीं हो सके। अभी मैं खाए हूँ तो बैठे हूँ, मैं उठे भी हूँ। आँखें कान देखो, आज खाए नहीं हूँ, कैसे दिख गई एकदम। और बहुत ज़्यादा धूप है, लेल गे ना पागल हो गए, इतना धूप, गरम गरम हवा आत रहिस, मुँह भी ढकेच रहे हो, कैसे टाइप के इतना धूप है ना, बता नहीं सकते। इतना धूप हे, कूलर भी काम नहीं करत ऐसे लगत। और मोला ऊपर भी जाना है। आज मैं आधा ही सोए हूँ मोर मम्मी के मारे, पागल कर दे रहिस हे। दोपहर में सोए हों, अब ओला नींद नहीं परत रहिस त एती ओती एती ओती करत रहिस हे और मैं सोए रहों, मोर दिमाग खराब हो गे रहिस हे। अलग सों कथों त अलग नहीं सोन दे, अपन ते अलग सो, मैं अलग सों कथों त वो अउ नहीं होए। मोर डरपोकनी हे। एक ठो पलंग में एक ठो खाली ही रथे, वो एकदम खाली ही रथे, लेकिन एक ठो पलंग में हमन दोनों कोई घुस के सोथन, ले बता। और यहाँ नीचे के पलंग तीन झन के लायक हे, तीन झन सो जही ऐसे, और ऊपर के दो ही झन के लिए हे, तो बहुत मुश्किल हो जाथे हमन ला सोना। और गर्मी के सीजन में और चिड़चिड़ापन लग जाथे। एक तो इसने नहीं सकाय, और सोबे त एकदम गर्मी गर्मी बहुत नहीं। तो संगवारी हो, चलो, ये बाद में मिलथों, ठीक। संगवारी हो, देखो, मैं लहसुन छिलत हूँ, मैं मच्छी बनाहूँ, त मच्छी हो, पहले दाल चावल मढ़ा, मतलब पापा बर, पापा मच्छी नहीं खाए, चिकन नहीं खाए, तो ओकर लिए बनाहूँ अंडा के भुंजी। तो अभी तो मैं फिलहाल में हम लहसुन छिलत हूँ, प्याज बाद में छिलहूँ, पहले ओकर लिए अंडा भुंजी बनाहूँ, ओकर बाद। एकदम गरमात हे, बहुत ज़्यादा। मोर मोबाइल में चार्जिंग नहीं है, बार बार फ्रेंड मन के कॉल आवत हे। और एक जन फ्रेंड है ना, ओकर पापा की तबीयत ठीक नहीं है, तो शायद ओला कोई काकरो पास दिखलाना है ना, हाँ, तो वो मोर कॉल करत हे कि दिखलाए बर जाए बर कैसे लगही, मतलब का बोलना है, कैसे करके देखही, ऐसे करके। तो वो आहे। और बगल वाली नेहा पीहू, जानत हो इंस्टा स्टार ला, ओकर आज रिजल्ट आ हे 53% शायद, ऐसे कुछ ओकर भाई बोलत रहिस, अब कंफर्म मोला नहीं पता। फर्स्ट ईयर रहिस हे, त ओहा अभी पास हो गए, त अभी ओहा मिठाई खवाही। बात करत हे। तो ट्यूशन नहीं जात रहे हो, तो इतना हो इसे ऐसे करके। बहुत ज़्यादा हालत आज सही में नहाए लगही मोला, तब ठीक लगही। आवाज आत हे। हे भगवान। नेहा, जल्दी आ। आत हों कहा। अम्मा ला दिखलाहूँ मैं, कोन हरे ते। जो जो नहीं देखे हो, देखो इंस्टा स्टार ला, हमार मड़ौदा के स्टार हरे बाबा। देखो बैक से दिखा। संगवारी हो, देखो, ये सब्जी पकत हे, मतलब मसाला भूंजत हे, प्याज, लहसुन, मिर्ची, मतलब वो करके पीसे हे, सब ला भूंजात हे। टमाटर।